जिवीत जीवन एकवटा आपलो गोरा बोगुळ्ळो देवाच्या उतरार ताची येवसण फुडें व्हरून रोसारियो आनी सेली 25 वर्सांची यात्रा चलोन आयली देवाक दिल्ली बासावणी आपल्या जिवितान पाळली वादोळांक फुडो करून एकवटान रावली तुमची सोयरी दायरी तशेंच बरें मागपी तुमचे पासो देवाकार गावन दिताली देवाचेर पात येली भावार्थान जियेली देवान तुमकां आपल्या देण्यांनी भरली देवाचेर पात येली भावार्थान जियेली देवान तुमकां आपल्या देण्यांनी भरली देवाचे ते देणे सोबीत कळरफूल बागेंतले रिलायन्सी रॉयस्टन वरवीं जिवीत सुफोळ जालें आपुरबायेन वाडोयली सगळे सूख तांकां दिलें खरेंच देवाचें बेसांव तुमचेर आसतलें देवाक दिनवाशीत रावा जिविताच्या हातान घाला घरा भोवदीक ओदीक कोट करूंक वावरा देवाच्यो वादन्या पाळा सोदांच मोगान चोला तुमचो मोग कोता तसो पेल्याचो कोरा सोगूट आमी एकटवता सिल्वर जुबलीची परबी दिता तुमचे बरें जावंक देवाक प्रार्थना करता देवाक चिटकून रावा मोगान जिवीत सारा जेजूची बरी खबर परगोटा चिटकून रावा मोगान जिवीत सारा जेजूची बरी खबर परगोटा रुंबाक सोबत आसलो सोब देवा सोवे आसलो आनी तो सोबत रोचनार देव जावन आसलो देवान त्या सोबता वरवीं जर तर तुमकां अमोचो किरकोळ वावर मानवला जाल्यार लायक करात दुसऱ्यांक शेअर करात आनी म्हजें चॅनल MOG मोग मेसेंजर ऑफ गॉड सबस्क्रायब करात देवाचें उतर आयकॉन आनी आयकॉन भावार्थ वाडटा रोमकारांक 10वे अवेसरांत 17 वळीचेर आमकां मेळटा मोग आसूं